आई जी इतना मनी सामान काहे लगी मंगवा लेलहू जी। काहे ई महीना में मुहमा चुप करा तो तोरा ना पता हो कि रक्षाबंधन में घरे जाए लगी है, ये सब खराब हो जते कि ना हो जते। अच्छा तब मंगाइए ले तो फेंक दिया है, नैहर जेबे करबा तो कुछ ले ले दिया साथे। इन्हें कि एक बार पूछ ली ऐसी मंगवा देला। सुन ना एगो बात कही हो। कौची हो? कही थी ना कि रखिया बाने भैया के जेबी ना एगो शर्ट पैंट ऑर्डर कर देता है जहाँ से तू कर रहा हूँ अपन। ठीक है कर दो तो बढ़िया कर दिया। देखो हमरो बात सुना ना। कौची? तोर भाई के जब हम ऑर्डर करबे करवाए हाँ। तो तब तक बाजारिया से तू एगो साड़ी ला दिया उन्हें दी दिला हमें। बाकी बराबरी है ना कि हम देवी भाई बा के तो तोरो बहनी के मिलना जरूरी है। तो रक्षाबंधन तोरे भाई वाला खाली है, हमर दीदी ला रक्षाबंधन ना है। अब पैसा जब हमरे दुनू में देवेला है तो तू कल इतना काहे काहे करी था? तो एगो साड़ी हमरो ला ले आई जब पैसा तोरे लगबे करतो था। तो नैहरवा वाला जो मिलतो ना पैसा चाहे साड़ी वाह वो हम रख लेबो। हमर हो जती कि तोर है जे तू रख लेमहू। हाँ नैहरवा से तोर मिलती जब तोर हो गए, हमर पैसा खर्चा होती जोकर कोई हिसाब किताब ना है। वो सब हम ना जानू, हमरो ला लेके आई है। लावे तू जब। हाँ तो लावे हम जाबो ना तो हमरा पैसा दी है, हम अपनो ला लेके आबो। कोई के ना तो जा, तोरो भाई के ना ऑर्डर हो तो ना हमारे दीदी के आवत, हम दीदी के पैसे दे देबी जा। कहीं कर देते हर जगह बराबरी है इनको चाहे।